मिस्टर, तुम्हारी हिम्मत कैसे हुई मुझसे टकराने की? मोला ना कोई शौक नहीं है तोर से टकराए के। मैं सब समझती हूँ तुम जैसे देहातियों के चाल को, गंवइया के। मैं अपन भाई बहनी ला एक बाप के जैसे पाले हूँ। मैं आप ला वचन देत हूँ, विजय अउ ज्योति ला एक माँ के मया दुलार दूँ। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के बात करबो मयारू भौजी 2 के कलेक्शन के बारे में। जी हाँ संगवारी हो, के अब तक ये मूवी कतका पैसा के कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, मयारू भौजी अब मुश्किल से बहुत कम टाकीज में बस बचे हवय छत्तीसगढ़ में, बाकी सब टाकीज से ये निकल चुके हवय, जो कि संगवारी हो एक हिसाब से देखा जाए तो अपन लाइफ टाइम कलेक्शन बोल सकत हवन। तो एकर बारे में बात करबो संगवारी हो कि आखिरकार मयारू भौजी 2 अब तक कतका पैसा कमाई कर चुके हवय तेला, अउ फिल्म के बजट कतका रिहिस हवय अउ फिल्म कमाई कतका हवय, सब चीज के बारे में डिटेल आप मन ला वीडियो में देखबो। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में आता चैनल सब्सक्राइब करके जरूर रखिए। त संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ, मयारू भौजी 2 जेमा कलाकार के रूप में हमन ला देखे मिले रिहिसे निखिल सुंदरानी, मन कुरैशी, हिरन माही, आस्था शर्मा, संजय महानंद अउ लता साहू। जी हाँ संगवारी हो, जेकर निर्माता करे रिहिस हवय विजय सुंदरानी, निर्देशक करे रिहिस हवय उत्तम तिवारी अउ सह निर्माता रिहिस हवय हितेंद्र सुंदरानी अउ ये फिल्म ला मोहन सुंदरानी ह प्रस्तुत करे रिहिस हवय, जेला कि संगवारी हो 15 मई के रिलीज करे रिहिस हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, वो भी सात टाकीज में। जी हाँ संगवारी हो, जेला कि दर्शक मन बहुत ही ज्यादा प्यार और दुलार दे हवय। ये फिल्म के जो संगवारी हो पहला हफ्ता के कलेक्शन जो हवय वो बहुत शानदार आ रिहिस हवय, मतलब कि शुक्रवार, शनिवार, रविवार, जेकर कलेक्शन के बारे वीडियो में पहले भी बना चुके हों, अगर आप मन देखे होहा त। अउ आज के वीडियो में हमन बताबो संगवारी हो कि आखिरकार ये मूवी ह सात ठा टाकीज में रिलीज हो रिहिस हवय अउ ये फिल्म ला करीब करीब संगवारी हो 25 से 30 दिन के बीच में थिएटर मन में चलाए गे हवय। ततका दिन में ये मूवी ह कतका पैसा के कमाई करे हवय तेला। तो सबसे पहले ये फिल्म के बजट के बात कर लेथन। तो बजट ये फिल्म के हवय संगवारी हो हमन के बीच में ऑफिशियल जानकारी नहीं है संगवारी हो, लेकिन ये फिल्म के जो बजट बताए गे रिहिस हवय इंटरव्यू वगैरह में जब ये पूछे गे रिहिस हवय, तो ये फिल्म के बजट संगवारी हो 75 लाख के आसपास में बताए गे रिहिस हवय। जी हाँ संगवारी हो, ये तो रहिस फिल्म के बजट के जानकारी। अब बात करथन फिल्म के कमाई आखिर कतका तक होए हवय तेला। तो फिल्म के कमाई संगवारी हो टाकीज के अनुसार से संगवारी हो ये फिल्म ह अभी तक म मतलब के कुल कमाई ये फिल्म के संगवारी हो 4 करोड़ 75 लाख के करीब म बताए गे हवय। जी हाँ संगवारी हो, 4 करोड़ 75 लाख के करीब में ये मूवी कमाई कर चुके हवय अभी तक। त आप मन ये मूवी ला देखे गे रहा धनी तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा, अगर आप मन ये मूवी ला देखे हव त कैसे लगे हवय तेला। अउ अगर नहीं भी देखे हो त आज संगवारी हो आप मन यूट्यूब में बहुत जल्द आप मन ला जानकारी दे देबो कि ये मूवी ह यूट्यूब में कब आने वाला हवय तेला। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।